3 गेंदा में खेला खत्म, हैट्रिक लेकर ग्रेस हैरिस रच देहलस इतिहास। क्रिकेट में कबो कबो होला ऐसन। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज फिर से चर्चा में हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तावत जानल जाए विस्तार से। पांडे जी सुननी काले क्रिकेट के मैदान में गजबे गजब भइल बा। एगो धांसू मैच भइल महिला प्रीमियर लीग में यूपी आ दिल्ली के बीच। सही कहा तानी तिवारी जी। यूपी के टीम पहले बैटिंग करत 177 रन ठोक दिली। चिनेले हेनरी तो झंडा गाड़ दिली। 23 गेंदा पर 62 रन। अरे बाबा बॉलर के तो माथा झंझना दिलस। बिल्कुल सही कहनी है पांडे जी। यूपी के टॉप ऑर्डर्स तो पूरी तरह से फ्लॉप रहलक, लेकिन चिनेले हेनरी आके मैच के रुखे बदल दिलस। 8 गो झन्नाटेदार छक्का जोड़ के दिल्ली के सामने एगो विशाल लक्ष्य 178 रन के रख दिलस। और दिल्ली के बॉलर जोनासन 4 ओवर में 31 रन दे के 4 गो विकेट झटकले। अरुंधति रेड्डी आ मैरिजाने कैप भी 2 विकेट लेवे में सफल रहल। पांडे जी आ दिल्ली के बैटिंग कैसन रहल, रउए बताई एकरा बारे में। तिवारी जी, दिल्ली के तरफ से जेमिमा रोड्रिगेज और सफाली वर्मा थोड़ा अच्छा खेलनस, बाकी सब बल्लेबाज फ्लॉप गई। सही कहनी है पांडे जी। यूपी के गेंदबाज के सामने दिल्ली न टिक पैलस। आ ग्रेस हैरिस अंतिम ओवर में पहला 3 गो गेंदा पर 3 गो बैटर के टेटुआ दबा देले। सही कहत बारह तिवारी। दिल्ली के बचत 34 रन चाही जीत खातिर, लेकिन ग्रेस हैरिस हाहाकार मचा दिली। पहले निक्की प्रसाद, ओकरा बाद अरुंधति रेड्डी, फिर मीनू मनी के पवेलियन भेज दिले। पांडे जी, दिल्ली के टीम तो घाघरा समेट के भाग गई हुई। अरे तिवारी जी, बड़का बवाल मचा दिलस बिया ई औरत। यूपी वॉरियर्स के गेंदबाज लोग तो दिल्ली के बैटर लोग के एगो रन खातिर तरसा दिलस। सही बात बा। ग्रेस हैरिस तो एगो हैट्रिक के साथ 4 गो विकेट लेवे में सफल रहल। आ क्रांति गौर भी 4 गो विकेट अपना झोली में डाललस। दिल्ली के बैटर लोग के तो पूरा पंचायत में हंसी के पात्र बन गई हुई। ई तो मज़ा आ गई। ए तिवारी जी, का सोचतानी अब से महिला प्रीमियर लीग देखल जाए? एकदम पक्का पांडे जी। ऐसन बवाल मैच मिलत रही तो हम हर दिन टीवी के सामने बैठ जाए। रउआ लोग अपन राय कमेंट में लिखी आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट की हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रहे। धन्यवाद।